वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ऋतान्त सच्चेन परिषिञ्चामि अमृतमस्तु आम्रवनसम्भव। श्रीमात्रे नमः। अवसरार्थं नारिकेलं कदलीफलं कच्चूरफलं निवेदयामि। महानैवेद्यं समर्पयामि। ॐ प्राणाय स्वाहा। ॐ अपानाय स्वाहा। ॐ व्यानाय स्वाहा। ॐ उदानाय स्वाहा। ॐ समानाय स्वाहा। मध्ये मध्ये उदकपानीयं समर्पयामि। ॐ श्रीमात्रे नमः। ॐ श्रीमात्रे नमः। ॐ श्रीमात्रे नमः। हस्तो प्रक्षालयामि। ॐ श्रीमात्रे नमः। पादो प्रक्षालयामि। ॐ श्रीमात्रे नमः। आचमनीयं समर्पयामि। ॐ श्रीमात्रे नमः। ॐ श्रीमात्रे नमः। ॐ श्रीमात्रे नमः। దాంట్లో ఒక్క పెట్టారు మాట ఇక్కడ పెట్టుకోమ్మా అది తాంబూలం గుణితాం శివే శ్రీమాత్రే నమః. తాంబూలం సమర్పయామి. ॐ श्रीमात्रे